लेके जाए। ये हमार गांव का पुल ही है जौन की टूट गईल भी है बहुत पहले ही, मतलब तोड़ के गिरावल गईल है, टूटल ना है। वैसे अनुवादी से टूटल है, इतना टूटल रही। जेकर जमीन रहे वो अपन जेसीबी लगा के कोड़वा दिल से ऊपर पाए हुए आ पानी आयल तो ढह गई। आ बाकी रौरी जौन रहे कार्यक्रम चले क तवना के अब आदमी क्या कैलन कि अब आदमी एक आवाज जाई रहे तो एक देख के तोड़ दियल गई ताकि आदमी जइया नहीं ना। अब सबकर गाड़ फटल भी है, वो हरी जाए खातिर तो कहता कि पुलिया बनवा द, यही तरह बन जाई। हाँ, कुल पानी से प्रभावित हो गई बन आदमी। ये हसनपुरा गांव है, हसनपुरा या बिरोपुर है। जे और देखब हर पानी पानी दिखाई दे ही। नसीरपुर ते जैसे दिखाई कम दे ही, पर इधर नसीरपुर बा, इधर अठट्ठा बा। जौन की जे हर देखब हर पानी पानी दिखाई दे। अभी 2-4 गो खेत जौन बा के बचल बा, बाकी जौन बाटे कुल बुड़ गइल बा। तो पुलिया के जौन देखा तला ध्यान से, एक ध्यान से देखो मत, टूट गई आदमी क लापरवाही से, और ये अपना से गिरल ना है, गिरावल गईल। ये बनी या ना बनी तो कोनो गारंटी नहीं के, काहे कि एमें बहुत लोग बस एगो फेक न्यूज में जैसे आके बोलल जाला उतर बोल के चल जाल करता है कि हाँ बन जाई, आगे चल के फिर वही हाल हो कि कुछ दिन ताके के पड़ी, अब बनी वनी ना है। तो अपना ओर से निर्भर रह, भरोसा मत करिए कि बनी कबो।